हो गे मनीष भाई, अब नहीं सकाय भाई। अबे सारा, 2 दिन टोटा के आत ले पिए, चुपचाप काम कर बे। आज भरऊ पिया देते भाई। अरे यार, ले शाम कन आधा पियाहूँ। आज तो आधा पीना है, आज सुन तो जी। पीना है। का होगे बोल? माँ ह फोन लगाय हवय, मितानिन, मितान ह खतम होगे कहाथे। हाँ? अइसे कइसे खतम हो जही यार? अरे मैं नहीं जानव जी, चल माँ ह फोन लगाइस हे, रोवत रहिस हे वा। ले बात करवा तो। हाँ जी, मोला छोड़ के आ जाबे, चल ना त। हाँ। ले जा, मैं निपटा के आत हूँ, जा। हाँ, जल्दी आ। हाँ, जा। देख मामी, जात हस त जल्दी कन आ जाबे, घर में काम बूता पड़े, मइके में अटके मत रहिबे। हाँ भांची, सही कहाथे हो, घर के बारी बारी काम पड़े, जल्दी आ जाबे। हाँ ना जी, कोनो काल के मरनी हरनी में जात हो, तेमा ते एकदम रोकत टोकत रहिथस। अरे त काठी ल निपटा लेबे, तेकर बाद आ जाबे। अरे त उहीच बात ल कहात हो का जी? ले आबे आराम से। या, आ गे बेटी। हाँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हँव सासू माँ। खुशी रह बेटा। हाँ, ले जा जी, तैं फोन लगाहूँ ते दिन आ जाबे तैं लेगे बर। हाँ, चल भांची। अरे तहूँ चल ना बेटा, कोनो काल के छट्ठी बरही आत रहिथे, तहूँ का काम बूता ल देखत हस दमांद बाबू आज। काकर छट्ठी पापा? अरे ये दे जी, छोटी के मितानिन के टूरा लइका होय हे, ओकरे छट्ठी में जाथन सबो झन। भारी लबरीस मामी। कइसे? तैं नहीं भेजबे कि मैं झूठ बोले हँव। अरे यार। ओ दे फेर गुस्सा करत अपन हा। ले नहीं करों, ले जा। सही में जी? हाँ, नहीं करों, ले जा। पक्का? हाँ, नहीं करों, ले जा।